भैया हम गीतकार शक्ति सूर्या आप सब भोजपुरी श्रोतागढ़ के प्रणाम करतनी। तो जैसन कि आप लोग जानते नहीं कि हम अपनी चैनल पर फुल फ्री सॉन्ग लेके आई ना, जौन बिल्कुल निःशुल्क होला और सिंगर भाई खातिर केहू भाई गा सकेला। ओके, पूरा फुल और फ्री सॉन्ग होला आ जेन्युइन सॉन्ग होला। कोनो भी हमारे चैनल के जाके चेक कर सकी ना, कोनो सॉन्ग के सबसे बढ़िया सॉन्ग ई बाटे। उनके उम्मीद बा, पूरा विश्वास बाटे कि आप लोग के बहुत अच्छा लगी। और जैसे कि एक ट्रैक तो थोड़ा ओल्ड बाटे, जैसे खेसारी लाल जी का ट्रैक बाटे कि कौन भतर कटनी भतार के फंसावलस, लेकिन मैटर बिल्कुल एकदम नया जेन्युइन बाटे। देवर और भौजाई का मैटर बाटे, पति पत्नी का झगड़ा। तो उम्मीद ना, पूरा विश्वास बा आप लोग के बहुत अच्छा लगी। तो चलिए ज़्यादा समय ना लेते हुए चलते हैं सॉन्ग की तरफ। लाइक कर देवी अगर सॉन्ग अच्छा लगी तो कमेंट बताइए कि कैसा लागल। अगर हमारे चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करें ताकि तरह का वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुँचे। तो चलिए चलते हैं सॉन्ग की तरफ। थोड़ा कुछ इस प्रकार है। कौन मोटी लगाना भतार के बतवलस, सुत तनी देवरा के साथे हो बड़ बाटे। अरे कौन मोटी लगाना भतार के बतवलस, सुत तनी देवरा के साथे हो बड़ बाटे। लागल फोन में हमारा के डांटे हो बड़ बाटे। ये मुखड़ा, चलिए इसका अंतरा सुनाते हैं। सुन के महटर रतिए घरे आइल बाने, तनिको बोले न हमसे खिसी आइल बाने। इसे 2 बार गाना है, गा लीजिएगा। घरवा में डाह मचवावलत रे मुआना, सोची सोची छाती हमर फाटे रे बड़ बाटे। लागल फोनवे पर हमारा के डांटे हो बड़ बाटे। दूसरा अंतरा, बोलमू बहरा कमाले देवरे अड़ले बाटे। जाने कौन घर फोरना कनवा अरे भरले बाटे। मारे खिसिया के सुते बहरा पलानी, 4 दिन से खाना नहीं खाते रे बड़ बाटे। लागल फोन में हमारा के डांटे हो बड़ बाटे। तीसरा अंतरा, पूछनी कहाँ बाए शक्ति सूर्या परेशानी, सिंगर बहरा लगावो ताड़ो मच्छरदानी। हमारे गरिया ताने हमारा के रोजे, अरे देखो गरिया ताने हमारा के रोजो। हमारे खिसिया के दाँत काटे रे बड़ बाटे। लागल फोन में हमारा के डांटे हो बड़ बाटे।